थी विंदियूं चो त ही बीमारियूं डॉक्टरनि जूं आहिनि ई कोन के। ओह जलाल चांडियो ॿुधो हुयव न, जलाल चांडियो फ़कीर पेश कंदड़ फ़कीर नवीद ॿुधो अथव? उन जो हिकिड़ो तव्हांखे गानो ॿुधायां थो, चयो त जलाल चांडे हो पर आशिकनि जे दिल जी अॼु बि धड़कन आहे। कहिड़ो? मुंहिंजो दारू दवा तुंहिंजो दीदारो वा, मुझो दारू दवा तुझो दीदारो वा, ॾेखारणो हकीमन के बेकार वा, पुछाइणो तबीबन जो बेकार वा, मुझो दारू दवा तुझो दीदारो वा। दवा कान थींदी मुझे दर्द जी, हकीमन के कहिड़ी खबर मर्ज जी, अल्लाह कहिड़े ही मर्ज जो बीमारो आ। चो मदीने वारा मुझो दारू दवा तुझो दीदारो वा। इहा तमन्ना कर, इहा तड़प कर, खुदा जो कसम ओ दुनिया सा नी हुलाइण वारा मुझो मदीने जो घोट एडो त मेहरबाना, पंहिंजा त पंहिंजा पर मुझे करीम मुस्तफ़ा जे दरबार में जॾहिं ख़ैर बि ईंदा आहिनि त मुझो महबूब उन्हनि जे मथां बि छपर छांव थी वेंदो आहे। मदीने जी सरज़मीन अॼु सियाल फ़कीर ॿुध, मदीने जी सरज़मीन यहूदिया गुज़ारे वयो, ज़ाल नेक छड़ी थई, हिकड़ो पुटड़ो थस, पुटड़ो नंढड़ो आ, उन्हनि जो जेको चाचो आ उन बचड़े जो चाचो यानी हुन औरत जो ॾेर सॼी मिल्क जे मथां कब्ज़ो करे हिन माउ ऐं पुट खे अकेलो तनहा छॾे ॾिनो अथई। उन औरत जे वजूद ते हिकड़ो कपड़नि जो वॻो आ, आस्ते आस्ते उहो बि फाटण शुरू थी वियो आ। बचड़ो कुझु सालनि जो आ, कमाइण जेतिरी हिम्मत कान्हे का। हिकड़े ॾींहुं अमड़ खे चवे थो, ओ मुंहिंजी जीजल अम्मा, तुंहिंजे जिस्म ते जेको कपड़नि जो हिकड़ो वॻड़ो आ, ट्रोपे ट्रोपे थकजी पई आ, उथी थी त केॾी महिल जिस्म जो हे हिसो ज़ाहिर आ, केॾी महिल हे हिसो ज़ाहिर आ। अम्मा आहियां त नंढड़ो पर हया थो अचे, मां पंहिंजे जीजल अमड़ जो इहो हाल नथो ॾिसी सघां। मां चवे थी बचड़ा पो छा कयां? अम्मा मूंखे इजाज़त ॾे, मां पंहिंजे चाचे ॾे वञा। मां चवंदी आ बच्चा तूं नंढो है, चाचे खे तूं नथो सुञाणी, उन ज़ालिम खे मां सुञाणा थी, उन ई त असांजो ही हाल कयो आ। मगर नंढड़ो बच्चो ज़िद्दी आ, मुड़ंदो नाहे, चुप चुप करे चाचे ॾे ईंदो आ। ओ मुंहिंजा चाचा, जी चवे छाजे लाइ आयो आ? ओ मुंहिंजा चाचा, मुंहिंजी अमड़ जे मथां जिस्म जे मथां हिकड़ो वॻो आ, उहो कपड़नि जो फाटी वियो आ, तो त ज़बून थी वियो आ, जो मुंहिंजी अम्मा हाणे हली बि कान थी सघे, छो त थोड़ो हले थी त कपड़ो डर ॾेई फाटी थो पवे। उन चाचे पंहिंजे भाइटे खे दड़का ॾेई ताना ॾेई मोटायो आ। जेॾी महिल चाचे ताना ॾिना, चाचे दड़का ॾिना, रोई पोइते मोटियो, रस्ते में रोंदो थो अचे, साम्हूं हिकड़ो ॿियो अमराह मिली वियो। ओ नंढड़ा, ॾे ख़बर रोई छो थो? तुंहिंजो बाबो गुज़ारे वियो तॾहिं बि एतिरो कोनर नहीं, अॼु कहिड़ी ॻाल्हि तोखे रोआयो आ? जवाब ॾींदो आ पुछण वारा, अॼो के दर्द जी ॻाल्हि न पुछ, हिकड़ो चाचे में आसरो हो, उन चाचे बि मूंखे ईअं दड़का ॾेई कढी छॾियो आ। राज़ कहिड़ो आ? चई मुंहिंजे जीजल अमड़ जे जिस्म जे मथां हिकड़ो कपड़नि जो वॻो हुयो, उहो बि हंधों हंधों फाटी वियो आ। हाणे मुंहिंजी अम्मा हयादार आ, कुंड में हेठि कंध कयो वेठी आ, हले थी त कपड़ा फाटी था पवनि। मां आहियां त नंढड़ो पर मूंखे बि हया थो अचे अमड़ खां, अमड़ खे बि हया थो अचे मूं खां। हाणे काॾे वञा? उहो चवे थो ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं तोखे मामिलो हल करणो आ त ॾस मां थो ॾेई। चई ॿुधाए। चई काॾे बि न वञ, सिधो यतीमन जे यार ॾे हलियो वञ। ओहो नंढड़ो पुछेसि थो, यतीमन जो यार केरा किथे आ? जे तो सिधो इन मस्जिद नबूवीअ में हलियो वञ। चई कीअं सुञाणा? चई जीअं तारनि जे विच में चंड चमकंदो आ, ईअं सहाबा जे विच में मुंहिंजो मुस्तफ़ा चमकंदो नज़र ईंदो। चई मां ईअं कोन वेंदुसि, नंढो हां, डपु थो लॻे। मां पंहिंजे माउ सां सलाह कयां। चई मुंहिंजो कमु हो ॾस ॼणो, मर्ज़ी तुंहिंजी आ। सिधो जीजल अमड़ ॾे आयो। ओ मुंहिंजी जीजल अम्मा, जी मुंहिंजा बचड़ा, ओ मुंहिंजी अम्मा,
चाचे त मूंखे ना उम्मीद करे रुआए मोटायो वा पर रस्ते में हिकिड़े जवान जो ॾस मिलियो आ चवनि था त हुन जो लक़ब यतीमन जो यार आ मां दाह कई बच्चा ईअं न कजा उन ॾे न वञजा उन जो नालो मुहम्मद आ चए मां बेशक इहो नालो आ चए थी उहो अल्लाह जो रसूल आ हा मुंहिंजी अम्मा उहो ई आ बच्चा उन ॾे न वञजा अम्मा छो बच्चा उन जे अखियुनि में रब जे ज़ात उहा ताक़त बिजली रखी आ जेको नज़रुनि में नज़रूं ॾींदो आ सभु कुझु भुलाए दीवानो बणिजी वेंदो आ अम्मा तू फिक्र न कर एतिरो नंढो बि न आहियां मूं ते यकीन कर बच्चा तो ते छा यकीन कयां मूंखे ख़बर आहे ते कई खान कुसी विया वॾा वॾा पहलवान आया दीदारे मुस्तफ़ा जी जॾहिं झलक थी हाय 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 वाह हिकिड़े आशिक कीअं दाह कई ॿुधाई तुंहिंजे अखियुनि जे असरार हज़ारे हैरान कया ओ हैरान कया मस्ताना कया साईं तुंहिंजे अखियुनि जे असरार इन्हनि कजलुनि कई घाया ओ इन्हनि कजलुनि कई घाया अबरू जे झलकार मोहे मस्ताना कया ओ मस्ताना कया दीवाना कया साईं तुंहिंजे अखियुनि जे असरा आशिक दाह कई दर्द जी दाह ॿुधाए अम्मा तू फिक्र न कर मां वञा थो फिक्र न कर सिधो आयो आ दरबारे मुस्तफ़ा में ॾिठई त जीअं चोॾींहं जो चंड तारनि जे विच में चमकंदो आ ईअं मदीने जो मीर पंहिंजे ग़ुलामनि जे विच में चोॾींहं जे चंड वांगुरु चमकी रहियो आ परे बीहंदो आ ओ चोॾींहं जे चंड वांगुरु चमकंदड़ जवान मां सवाली बणिजी आयो हां लेकिन सवाल करण खां पहिरीं मुंहिंजो शर्त आ मुंहिंजे मदीने जे मीर मुर्की फरमायो बचड़ा छा थो चवणु चाहे ओ अल्लाह जा नबी मूंखे दीन जी दावत न ॾींदे मूंखे पंहिंजो उम्मती बनाइण जी कोशिश भी न कंदे मुंहिंजे आका मुर्की फरमायो तूं चवण छा थो चाहीं जी चवण इहो थो चाहियां मुंहिंजे जीजल अमर जे जिस्म ते कपड़ा कोन्हनि के मूंखे कपड़ा घुर्जनि देर कान थी हुन चयो कपड़ा घुर्जनि मुंहिंजे आका पंहिंजी मुज़म्मिल वारी चादर लाहे फरमायो चई हीअ चादर मां मुस्तफ़ा जी खणी वञ वाह मुझा मदीने जा घोट वाह मुझा मदीने जा घोट वाह मुझे महबूब जो प्यार गुनहगारड़न सां वाह मुझे पुनल जो प्यार किनन को झेड़न सां है जन्नत में पैर न पाईंदो जैसी उम्मत न छॾाईंदो जन्नत में पैर न पाईंदो जैसी उम्मत न छॾाईंदो चौवाह मुझे पीरीअ जो प्यार गुनहगारड़न सां है हूंदो खुदा भी जलाल में कयामत जो ॾींहुं हूंदो सिज नेज़े जे बराबर हूंदो ज़मीन तपी टामो बणिजी वेंदी हर इंसान पंहिंजे पघर में ॿुॾी रहियो हूंदो नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो आशिक़न मंज़र खे छिकियो आहे अल्लाह हूंदो खुदा भी जलाल में हादी असां उन हाल में खलील बिन ॻाल्हाईंदो कलीम बिन ॻाल्हाईंदो मुंहिंजो आका उम्मत छॾाईंदो चौवाह मुंहिंजे पीरीअ जो प्यार गुनहगारड़न सां मुझे महबूब देर कान कई
मुर्की फरमायो बचड़ा देर न करी चादर मां मुस्तफा जी खणी वञो पंहिंजे अमड़ खे वञी ढक। नौजवान खुश थियो त मुंहिंजा मुतालबा पूरा थिया, मूंखे दीन जी दावत भी कान वठणी पई, मूंखे मुस्लमान भी थियणो कोन पियो। तकड़ तकड़ में चादर खणंदो आ, मुरकंदो ईंदो आ, अमड़ हेठि कंध कयो वेठी आ, छो त उथे थी त हुन जो जिस्म उघाड़ो थो थिए। बचड़ो वा जेको रोंदो निकतो आ अॼु मुरकंदो थो अचे, दर खां अंदर आस्ते आस्ते पेर थो झले, छो त ख़ुशीअ में थो अचे। चुप चुप करे अमड़ जे मथां उहा मुज़म्मिल वारी चादर हीअं जो ढकींदो वा, जीअं अमड़ जे मथां चादर ढकींदो वा अमड़ कंधड़ो मथे कंदी आ। बचड़ा ही छा आहे ओ अम्मा जंहिंजे लाइ झली पई त न वञ उन ॾे वियो हुयुसि। ओ मुंहिंजा बचड़ा पो छा थियो, अम्मा तूं फिक्र न कर, मूं पहिरीं शर्त रखियो हो त मूंखे पंहिंजो उम्मती न बनाईंदे, मूंखे दीन जी दावत न ॾींदे, मां तुंहिंजो ग़ुलाम कोन थींदुसि। बच्चा पो छा थियो, अम्मा जॾहिं मां अर्ज़ कयो उन दिल पर देर ई कान कई, पंहिंजे कुल्हनि जी चादर लाहे मूंखे ॾिनई जेका तो ते रखी अथमि। मां निहारे चवंदी आ ओ मुंहिंजा दिल पर बचड़ा जी मुंहिंजी अम्मा, ओ मुंहिंजा बचड़ा जंहिं पंहिंजे कुल्हनि जी चादर लाहे तोखे पंहिंजे अमड़ ला ॾिनी आ, अहिड़े करीम मुस्तफ़ा जे मथां कलमो न पढ़ंदासीं त काॾे वेंदासीं। हूं अकेलो तोखे पे मनो कया, हाणे मूंखे भी वठी हल, सॼी ज़िंदगी इन दिलबर जे क़दमनि में ख़िदमत में गुज़ारे छॾींदासीं। जॾहिं मुसलमान थी मोटंदी आ ओ मुंहिंजा दोस्त वेठी घर में हूंदी आ, लेकिन उकीर पिरीअ जी हूंदी आ। जेॾी महिल बच्चो घर में अचे अमड़ जूं अखियूं आतियूं लॻियूं पयूं हन, अमड़ अखिड़ियुनि मां नीर पे थी हारे, अम्मा ॾे ख़बर छा थियो आ। ओ बच्चा कहिड़ी ॻाल्हि थो पुछी, सचल साईं चए थोरो दराज़नि में अचो त मां ॿुधायांव त छा पियो थिए। सचल साईं छा चयो त पंहिंजी मां बच्चे खे छा पई चवे, हाय अखियां अल्लाह ला वञी बेवस लॻियां, है अखियां अल्लाह ला वञी बेवस लॻियां, जो लॻियां दिलबर तेरे नाल, जो लॻियां आका तेरे नाल, अखियां अल्लाह ला वञी बेवस लॻियां। इना अखियां दा मुल है महंगा, मुल है महंगा, इन अखियां दा मुल है महंगा, है मुल है महंगा, जो लगियां दिलबर तेरे नाल, है अखियां अल्लाह ला वञी बेवस लगियां। कसम तोखे पंहिंजे पैदा कंदड़ जो मुस्लमान हाँ मते हथ रखी ॿुधा, जेको परावन सां एॾो प्यार कंदो वा उहो पंहिंजनि सां केतिरो प्यार कंदो हूंदो। जेको धारियुनि जी गैरनि जी तकलीफ़ बर्दाश्त करे कोन सघंदो वा वो पंहिंजे ग़ुलामनि जी तकलीफ़ कीअं बर्दाश्त कंदो। यकीन न चई त सिधो अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा जे दरबार में था हलूं। उन मुंहिंजे महबूब करीम जी प्यारी कुंवार ईमान वारनि जे अमड़ खां था पुछूं त अमड़ी ॿुधा मुंहिंजो महबूब पंहिंजे ग़ुलामनि सां कीअं प्यार कंदो आहे।
मुझी अम्मा आयशा सिद्दीका सुनी फरमाईंदी आ मुखे पैदा कंदड़ परवरदिगार जो कसम आधी रात जो दिसंदी हां मुझो महबूब बिस्तरे ते कोन हुंदो आ मुसल्ले ते हुंदो आ नमाज में शुरू हुंदो आ अखड़न मां लुड़क वड फुड़िए मींह वांगुरु वसंदा हन ये महसूस थींदो आ ॼण सावण जो मींह वसी रहियो आ क़याम में त क़याम में रुकूअ में त रुकूअ में सजदन में त सजदन में अम्मा आयशा सिद्दीका फरमाईंदी आ हबीबन करीमन जा हथड़ा भी बिही बिही सुजी विया पेरड़ा भी सुजी विया रोई रोई सिसकिन जा आवाज पई बुधा इंतजार में बीठी हां त मुझो घोट सलाम वराए त अर्ज कया हबीबन सलाम वरायो अर्ज कय मुझा सोहना आधी जो थिए डोरो छाजे ला था अल्लाह तवा के इमामुल अंबिया बनायो आ अल्लाह ता के सरदारुल अंबिया बनायो आ अल्लाह ता के जन्नत जो मालिक बनायो आ जन्नत जो दरवाजो भी मुझा महबूब तोला खुलंदो दिस थधड़ी हीर खुलिया या थधड़ी हीर बुधा वई थी त कनेक्शन मदीने वारे सां मिलियो ओ लगी दखिण जी हीर मारूम जमीर हाय लगी दखिण जी हीर मारूम जमीर ओ आओ हिते बंदा में बंदियाणी आहियां हाय लगी दखिण जी हीर मदीने वारे घोट सां कनेक्शन मिलियो थे ओ मुसलमान तोखे मुबारका मुझो आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी कुंवार फरमाईंदी आ जरे हबीबन जे खिदमत में अर्ज करे बस के में मुझे आका फरमाए आयशा तू सब कुछ सच थी चवी पर जेडी मलमा मुस्तफा के पाजा गुनाहगार उम्मती याद ईंदा हन त मां मुस्तफा जा गोढ़ा पाण ही कंट्रोल खां बाहर निकरी वेंदा हन हाणे खुद बुधा त गोढ़ो पंहिंजे वस में आहे जे वस में आहे तने खुशी में त गोढ़ा गाड़े ॾेखार गोढ़ो उन महल गणंदो आ जॾहिं अंदर में को दर्द थींदो आ मुझो मदीने जो घोट सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुलामन सां ई प्यार कंदो थे ओ मुसलमान तू असां भी रात जो रोंदा हूं छाजे ला नौकरी जे ला रोंदा हूं के नौजवान छोकरी ला रोंदा वतन के बनीअ जे एकड़ ला रोंदा वतन के प्लाट ला रोंदा वतन को कहजे ला रोए को कहजे ला रोए रोए त मुझो मदीने जो घोट भी तो पर कहजे ला जो गुनहगार उम्मत ला पो जेको मुझो पुनल आधी जो उथी तोला रोए दुआऊं घुरे पो मुसलमान छा उन महबूब के विसारण इहो तुझे असा जे ज़मीर जे बराबर आहे ईमानदारी सां ॿुधाए